भैया लोग नमस्कार। जन्माष्टमी के बारे में तरोरीपन परिचित हो कब्जा। जन्माष्टमी भगवान कृष्ण के जन्म के उत्सव के रूप में मनावल जाला। पंचांग के अनुसार हर साल भाद्र के महीना में अष्टमी तिथि के भगवान कृष्ण के जन्मोत्सव मनावल जाला। ये त्यौहार पूरे देश में धूमधाम से मनावल जाला, लेकिन मथुरा और वृंदावन में एक विशेष धूम होला। एक खास दिन पर बाल गोपाल के लिए पालकी सजावल जाला। ये दिन निसंतान दंपति व्रत रखेलें और बाल गोपाल जैसे सुंदर संतान के कामना करेलें। धार्मिक मान्यता के अनुसार ये दिन विशेष उपाय से श्रद्धालु के सभी मनोकामना के पूर्ति होला। तो आई जानी कि अष्टमी के दिन, श्री कृष्ण अष्टमी के दिन कौन कौन उपाय कल जाई। लेकिन एक पहले रौरीपान से एगो निवेदन, अगर आज ले रौरीपान हमारी चैनल सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब करी और बेल आइकन दबाई, जोने से हमारी कार्यक्रम रौरीपान के नियमित रूप से मिलल करे। और हाँ, हमारे कार्यक्रम शुरू से अंत तक देखी ताकि पता चले कि कौन कौन उपाय करके और कौन तरह से कृष्णाष्टमी के पूजा कल जाला, जौन से मनवांछित फल के प्राप्ति होखे। अगर केहू आर्थिक परेशानी से गुजर रहे तो जन्माष्टमी के दिन घर में गाय या बछड़ा के मूर्ति लेके आइल, ऐसा कैले से आर्थिक परेशानी कम होला। एकरे अलावा संतान से जुड़ल परेशानी भी कम होला। जन्माष्टमी के दिन श्री कृष्ण जी के चांदी के बांसुरी अर्पित करे के चाही। पूजा कैले के बाद बांसुरी के पैसा रखे वाला जगह पर या पर्स में रखल बहुत शुभ होला। धार्मिक मान्यता के अनुसार जन्माष्टमी के दिन भगवान के 56 भोग के पकवान के भोग लगावे के चाही। ऐसा करने से श्री कृष्ण भगवान प्रसन्न होलें और अपने भक्त के सभी मनोकामना के पूर्ण करेलें। भगवान कृष्ण के प्रसन्न कैले के खातिर परिजात के फूल चढ़ावल जाला। ये फूल कृष्ण जी के बेहद प्रसन्न है। मान्यता है कि जन्माष्टमी के दिन ये फूल के अर्पित कैले से सब प्रकार के सुख शांति मिलेले। जन्माष्टमी के दिन कृष्ण जी के बाल रूप में पूजा कल जाला। जन्माष्टमी के दिन शंख में दूध लेके श्री कृष्ण के अभिषेक करे के चाही। भगवान विष्णु के शंख बेहद प्रिय है। एक खास दिन पर कृष्ण जी के मोरपंखी भी चढ़ावे के चाही। श्री कृष्ण के जन्मोत्सव के दिन कई लोग व्रत रखेलें। ये दिन के ज्योतिष शास्त्र में भी विशेष महत्व होला। ज्योतिष के अनुसार अगर कोनो व्यक्ति के कुंडली में चंद्र दोष है तो ये दिन व्रत रखल फलदायी होला। एकरी अलावा निसंतान दंपति बच्चा के कामना हेतु भी व्रत रखेलें। धार्मिक मान्यता के अनुसार अगर कोनो कुंवारी लड़की लड्डू गोपाल के झूला झुलावे ले तो उनके विवाह के जल्दी संयोग प्राप्त होला। तो ये रहल श्री कृष्ण जन्माष्टमी के बारे में जानकारी कि कौने कौने तरीका से पूजा कैल जा, जौन से भगवान कृष्ण के कृपा प्राप्त होखे और सुख समृद्धि के घर में वास होखे। तो फिर मिलब कोनो नया जानकारी के साथ रउरा से। तब तक अपने दोस्त राजेश्वर मधुकर के आज्ञा दें। नमस्कार।